যতন সারি গাহাম খুলুমকা তিনি চিনি সুতরমুরা বাজার কাইসা চিনি বাজার সভা দंमोननि ও বাজার সভা খাইनायनि सिगांनो চিনি কার্যকর্তা বা চিনি ওয়ার্কার ফাইছেন सिगांनो কিসা অরনি এলাকাनि হামিয়া সিত্রা বরগ্র ফাইनाय চিনি চেয়ার বক্স মাইক সবাই কালাं সাইমন আবো সাব খালাইरो রাজনীতি যতদিন খালাইनो অধিকার दङ আর राजनीति खालायनायनि कायसानक सिग्रिनाय बा केबेंगिनाय अमाके राजनीति केबक दाबो हामजानाय गैलै जिनि जिनर जे बाजार सभा दंमोननि जिनि 10 तारिख जे आगरतलाव कायसा जनसभा कतर जनसभा नाय आरो गोबां हाजार हाजार जयनिं नाय अ जयंगनि किरि जागायनाय किसा किसा एलाकाव बाजार सभा खालायथांनि बर जागा किरि जागायनाय बादा रोखा जे borok ongkri thangbai jangke bong patio tongklak itu borok chajagliya borok hamjagliya oma heke je jani ja pati khlaina janjo adhikar tong khlainani kintu oma heke sikirinai sokroinai hake sabainai kalanginai oma kun dino rastiti oma heke borok muchu abung naya boskango election pro jobab chaimanane je bahai kobangma sumobija kobangma अमा के गोबां नग थाङै बुइखा अगनां बोसानपद लाथिरखा नग सगैखा नग नग न तगैखा नग तो राजनीति खालाया नग नग थाङै बर' गाय तगैनानि अ जागा बर' बुखा दुखु नांजाक आबोन बागैनो राजनीति खालायदि जों बीजेपी भारतीय जनता पार्टी खालायो जों केबनो उपर याक रियाको केबनो जों ताबोत हामिया नियाकु किन्तु अमा हे राजनीति तंफ्लायलाय जांके देबो राज्य हरचंलायनाय आसुना